अ, हम उदय शंकर प्रसाद एक बार फिर रउआ लोग इनके सामने भोजपुरी अनुवाद के नियम एगो खोज के माध्यम से एक अगला भाग लेके प्रस्तुत भइल बनी, जेमे हम रउआ लोग इनके आज पढ़ाएम क्रिया। क्रिया का होला, ओके कितना भाग होला, ओके कैसे सब्जेक्ट के अनुसार मतलब कर्ता के अनुसार ओके रूपांतरित कल जाए, ये सारा नियम रउआ लोग इनके सामने हम लेके प्रस्तुत भइल बनी। और अगर रउआ लोग इनके अच्छा लगी तो एक लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें। और एक पढ़ेला यूट्यूब चैनल, हमारे यूट्यूब चैनल भोजपुरिया साइको के फॉलो करी, लाइक करी, शेयर करी और कमेंट करी। चलिए हम लेके प्रस्तुत होता नहीं आज हम लेके शुरू करे जाता नहीं क्रिया। तो जब भी कोनो भाषा पढ़ल जाला तो उनमें क्रिया बहुत महत्वपूर्ण होला। और अगर क्रिया के परिभाषा देखल जाओ तो कहता क्रिया जेकरा से काम करे के चाहे काम होए के बोध होए ओके क्रिया कहल जाला। माने जौन शब्द एक्शन के दर्शावत होए वाक्य में, जेकरा से मालूम चले कि काम होता जौन शब्द से, ओके क्रिया कहल जाला। उदाहरण के रूप में देखी, हमनी के घास का हमनी के घास काटतानी सन, माने एमे कौन शब्द से मालूम चलता कि एक्शन होता, तो काटे से तो एमे क्रिया कौन भाई काटल। तो एके अगर देखल जाओ तो इन्फिनिटिव फॉर्म हुई, माने मूल रूप हुई क्रिया के, तो वो काटल हुई। और ओके जब सब्जेक्ट के अनुसार रूपांतरित कैले बनी सन तो एमे काटतानी सन हो गई बा। जौन की हमनी के जब आगे पढ़ल जाई ओके कि क्रिया के कैसे रूपांतरित कल जाओ कर्ता के अनुसार, ओमे हम समझाएं। अभी देखल जाओ कि क्रिया एमे माने ई वाक्य में क्रिया कौन है। तो एमे क्रिया काटतानी सन क्रिया है। क्या है कि काटे से बोध होता एक्शन के, कि एमे जौन हमनी के काम करल जाता कर्ता जौन बा हमनी के, ओकरा से जौन काम होए के बोध होता उ ह काटल। का काटल? घास काटल। तो एमे क्रिया कौन भाई? काटल। तो काटल ए तरह हमनी के जानल जाई कि क्रिया वाक्य में कौन होला, माने जौना से एक्शन मालूम चले ओके क्रिया कहल जाई। दूसर वाक्य देखल जाओ, ओकनी के किताब पढ़तार सन, तो एमे कौन काम होता? पढ़े के। तो एक्शन केकरा से मालूम चलता वाक्य में, कि कौन शब्द से मालूम चलता कि एक्शन हो रहा बा? पढ़ल से, माने मूल रूप क्रिया के है पढ़ल। और जब ओके कंजुकेट कर बा, माने जब ओके सब्जेक्ट के अनुसार रूपांतरित कइल बा, तो यहाँ हो गइल बा पढ़तार सन। तो एकरा से मालूम चलता कि क्रिया हो रहल बा। तो ई का भाई क्रिया यहाँ पे पढ़तार सन हो गई। ठीक बा। अब देखल जाओ कि क्रिया के कितना रूप में बांटल गइल बा। क्रिया के यहाँ बांटल गइल बा 5 रूप में। क्रिया के यहाँ 5 रूप में बांटल गइल बा। पहला, जौन क्रिया ल से समाप्त है ओके ल से खत्म होए वाला क्रिया। दूसर, इल से खत्म होए वाला क्रिया। तीसर, रल या करल से खत्म होए वाला क्रिया। चौथा, वल से खत्म होए वाला क्रिया। पांचवा, अल से खत्म होए वाला क्रिया। तो क्रिया के भोजपुरी में 5 रूप में बांटल गइल बा। पहला ल से खत्म होए वाला, दूसरा इल से खत्म होए वाला, तीसरा रल या करल से खत्म होए वाला, चौथा वल से खत्म होए वाला, आ पांचवा अल से खत्म होए वाला। तो 5 रूप में क्रिया के बांटल गइल बा भोजपुरी में क्रिया के 5 रूप में बांटल गइल बा। ल से खत्म होए वाला, माने जौन क्रिया के अंत में ल होए ओके ल वाला कैटेगरी में रखल जाई। जौन क्रिया के अंत में ल के पहले इल होए उ अलग कैटेगरी में आ जाला, उ हो जाला इल से खत्म होए वाला क्रिया। उ ल वाला ल से खत्म होए वाला क्रिया के रूप में ना आवेला। और तीसरा होला ल के पहले रल होए, र होए या कर होए, तो उ तीसरा रूप में आवेला। मतलब तीसरा रूप में क्रिया के तीसरा रूप हो जाला। और चौथा, ल के पहले वो आवत है तो वो चौथा रूप में आवेला। और ल के पहले अ आवे
तो उ पांचवा रूप होला। माने क्रिया के 5 भाग में बांटल गइल बा। ल से खत्म होए वाला, इल से खत्म होए वाला, रल करल से खत्म होए वाला, वल से खत्म होए वाला, अल से खत्म होए वाला। अब ल से खत्म होए वाला क्रिया के उदाहरण देखल जाओ। कुछ उदाहरण हम यहाँ लिखले बानी। उठल, घूमल, चलल, बोलल, पूछल, दौड़ल, खेलल, नोचल, हंसल, फंसल, पहुंचल, देखल, मरल, सड़ल, हलल, घूमल, रोअल, पियल, जागल, चलल, शामिल होखल आदि। तो ई सब जौन वर्ब बा उ एमे एगो है, ई हटा देवल जाओ। ई सब जौन क्रिया बा, जौन वर्ब बा, उ ल से खत्म होता। तो एके कहल जाई ल से खत्म होए वाला क्रिया। अब एके देखल जाओ तो एके पहले र नहीं खे, एला ई रल वाला में ना आई। ई नहीं खे, ल के पहले ई नहीं खे तो इल वाला में ना आई। वो नहीं खे के पहले तो वल वाला में ना आई। और नहीं खे ल के पहले तो अल वाला में ना आई। माने ई जब जब ल के पहले वो ना होए, र ना होए, या कर ना होए, ना होए, या ई ना होए, तो उ ल वाला से खत्म होए वाला क्रिया कहल जाला। ल से खत्म होए वाला क्रिया से ल हटा के अब जब एक वर्ब, ई वर्ब के कंजुकेट कल जाई, माने ई वर्ब के क्रिया के अनुसार रूपांतरित कल जाई, तो का कल जाई, ओमे से ल हटा दिया। ल से खत्म होए वाला क्रिया से ल हटा के समय के अनुसार बदलल जाला। तो जैसे उदाहरण बा, क्रिया कौन क्रिया बा, घूमल। घूमल से अब अगर घूमल के हमनी के कर्ता के अनुसार बदलल जाई तो ओमे का कल जाई, ल माइनस कल जाई। तो ल माइनस कैले के बाद का बची, घूम बची। तो जब वर्ब के घूमल के कंजुकेट कल जाई के अनुसार, क्रिया कर्ता के अनुसार, तो हमनी के घूमल के ना घूमल के साथे मतलब काल के रूप ना जोड़ल जाई। हमनी के जब जोड़ल जाई तो घूम के साथ जोड़ल जाई। माने अर्थात जब ल वाला क्रिया होला ओके कर्ता के अनुसार रूपांतरित कल जाई तो ओमे से ल हटा दिए और ओमे जौन बची ओमे हमनी के क्रिया के मतलब काल के जौन भी रूप हुई ओके जोड़ल जाई। ये हो गई ल से खत्म होए वाला क्रिया। अब आगे देखल जाओ तो इसमें जब क्रिया घूमल के समय के अनुसार बदलल जाई तो सबसे पहले घूमल से ल हटावल जाई। ल क्या कल जाई, हटा देवल जाई। जैसे यहाँ ल माइनस भइल बा उस तरह ल हटा के हटावल जाई और जौन बची ओके समय के अनुसार बदलल जाई। माने घूमल से का कल जाई, घूमल माइनस ल, घूमल से ल हटा दे तो घूम बची। अब घूम के समय के अनुसार वाक्य में उपयोग कल जाई, वाक्य में कर्ता के अनुसार बदलल जाई। जैसे हम बाजार घूमतानी अगर लिखे के बाद तो पहले हमनी के ल हटा देवल जाई। अब का बची, हम बाजार के बाद घूम बची। ल जब हट जाई तो घूम बची और घूम के साथ क्या कल जाई, अब समय के रूप जोड़ल जाई। अब यहाँ तानी कैसे आवता वो हमनी के आगे पढ़ल जाई, जब हमनी के टेंस पढ़ल जाई, काल पढ़ल जाई तब। तो अभी तत्काल यहाँ तानी जोड़तानी, ल हटल तो घूम बचल, घूम के साथ तानी जोड़तानी तो का हो जाई, हम बाजार घूमतानी। माने ई प्रेजेंट टेंस में हो गए, सिंपल प्रेजेंट टेंस कहीं या प्रेजेंट इंडेफिनिट करी कहीं उ हो गई। ओके अनुसार हमनी के बदलतानी सन। ठीक बा। अब दूसरा एग्जांपल देखी, रौरा बाजार घूम, ल हटनी फिर नी जोड़नी तो का हो गई, रौरा बाजार घूमनी। माने पास्ट में हो गई। उ बाजार घूम, घूम के साथ क्या भइल, इहो ल हटा देनी और घूम बचल, घूम के साथ ई जुटल तो उ बाजार घूमी। म में ई जुट गई तो घूमी। तो ये क्या हो गई, ई हो गई पास्ट में, सॉरी फ्यूचर हो गई घूमी, माने फ्यूचर में घूमी। तो ई हो गई जब भी ल वाला वर्ब के कंजुकेट कल जाई समय के कर्ता के अनुसार तो ओके समय के अनुसार क्या लगी, ओके अंत में माने पहले ल हटा देवल जी। ल वाला क्रिया जब भी सब्जेक्ट के अनुसार कंजुकेट कल जाई, कर्ता के अनुसार कंजुकेट कल जाई तो ओमे से ल हटा के और कर्ता के अनुसार वर्ब में समय के जौन भी एंडिंग होला, समय के अनुसार जौन भी एंडिंग होला ओके हमने के जोड़ देवल जी। तो ई हो गई ल वाला क्रिया। अब आगे देखल जाओ, इल, इल से खत्म होए वाला क्रिया।
इल से खत्म होए वाला क्रिया देखल जाओ तो उदाहरण के रूप में देखी नहाई। अब यहाँ में ल के पहले का आ गई इल, तो इल ल वाला कैटेगरी में ना जाए, इल वाला कैटेगरी में जाए। नहाई, जाई, खाई, भुलाई, चिल्लाई, मोटाई आदि। माने जौन जब क्रिया के अंत में ल के पहले ई होए तो उ इल वाला क्रिया इल से खत्म होए वाला क्रिया कहाई, और ओके इल से खत्म होए वाला नियम के अनुसार कंजुकेट कल जाए, माने रूपांतरित कल जाए सब्जेक्ट के अनुसार। इल से खत्म होए वाला क्रिया से इल हटा के समय के अनुसार बदलल जाए। जब क्रिया नहाई के, अब एग्जाम्पल लेनी नहाई, तो नहाई के जब वर्ब क्रिया कर्ता के अनुसार कंजुकेट करिए तो क्या हुई, जब क्रिया नहाई के समय के अनुसार बदलल जाए तो सबसे पहले नहाई से का हटावल जाए, इल हटावल जाए। माने पहले माइनस वहां ल वाला में हमनी के का करत रहनी सन, ल वाला में हमनी के ल माइनस करत रहनी सन, एमे इल माइनस कल जाए। क्या कल जाए, इल के माइनस कल जाए, और जौन बची ओके समय के अनुसार एंडिंग जोड़ल जाए के हटावल जाए जाई, और जौन बची ओके समय के अनुसार बदलल जाए। माने नहाइल माइनस इल, अब यहाँ देखी माइनस इल कइले बनी तो का बचल, बराबर नहा बचल। अब नहा के समय के अनुसार एमे का कल जाई, एमे समय के अनुसार एंडिंग जोड़ल जाई। अब नहा के समय के अनुसार वाक्य में उपयोग कल जाई, तब का हो जाए, ओके कर्ता के अनुसार वो रूपांतरित हो जाए। जैसे एग्जाम्पल राम नहा प्लस था, अब एमे इल हट गई, नहाई में इल माइनस हो गई तो क्या बचल, नहा बचल। तो राम नहाता, इस सिंपल प्रेजेंट टेंस या प्रेजेंट इंडेफिनिट कहीं के अनुसार एक एंडिंग जोड़ल गई बा, ता जोड़ल गई बा, जौन हमनी के जब टेंस पढ़ल जाई तब एक देखल जाई कि कौन सब्जेक्ट के साथे आ जुटी। हमनी के नहाइनी, नहाई से आई हटल, बराबर न बचल। हमनी के नहाइनी माने खाली भूतकाल में आइल हटावल जाई। हमनी के सिंपल प्रेजेंट टेंस में खाली का हटावत निसन, इल हटावत निसन, लेकिन पास्ट में का हटी, इनी हट, सॉरी एमे पास्ट टेंस में का हटी, पास्ट टेंस में आइल हटी, पास्ट टेंस में आइल हटी, और जौन बची ओके साथे हमनी के समय के एंडिंग जोड़ल जाई कर्ता के अनुसार। अब जब एके फ्यूचर में देखल जाए, फ्यूचर में सिंपल फ्यूचर में देखल जाए तब हमनी के का हटा, इले हटावल जाए। एहू में हमनी के का हटावल जाए, इल हटावल जाए, लेकिन एमे का जोड़ाई, एमे सब्जेक्ट के अनुसार एम जोड़ल जाए, वहां के नहाए। तो इहो हमनी के देखल जाए कौन सा एंडिंग जोड़ल जाए फ्यूचर में, कौन सा भूत में जोड़ल जाए, आ कौन माने प्रेजेंट में जोड़ल जाए। एक हमनी के आगे पढ़ल जाए, माने एक जब इल वाला जो कंजुकेट कल जाए सब्जेक्ट के अनुसार, माने रूपांतरित कल जाए, तो ओमे तीनों काल में अलग अलग होला, अलग अलग एंडिंग जोड़ल जाए। अब रल या करल, अब देखी ल के पहले का बा, या तो र बा या तो कर बा। तो जब ल के पहले र हो या कर हो तो ओके रल या करल वाला एंडिंग वाला वर्ब में रखल जाए। रल करल से खत्म होए वाला क्रिया, उदाहरण बखान करल, अब में ल के पहले क्या आवता, कर आवता, चाहे इतने कह दी रल, तो ई हो जाए करल या रल वाला वर्ब में रखल गई बा। अपहरण करल, अपहरण करल, अपहरण करल, हमला करल, पूजा करल आदि। तो जब भी रल या करल से खत्म होए वाला क्रिया से ल हटा के समय के अनुसार बदलल जाए। माने एहू में क्या होला, ल हटा के ओके समय के अनुसार, माने कर्ता के अनुसार समय के एंडिंग जोड़ल जाला। जब क्रिया बखान करल के समय के अनुसार बदलल जाए तो सबसे पहले बखान करल से रल हटावल जाए, हटा के रल के हटावल जाई, और जौन बची ओके समय के अनुसार बदलल जाए। माने बखान करल से का हटल, ल हटल, बखान कर बचल, बखान कर। अब बखान कर के समय के अनुसार वाक्य में उपयोग कल जाए। माने आगे देखी
तो ई का भइल, ई भइल जौन जब भी करल या रल वाला एंडिंग वर्ब से के कंजुकेट कल जाए, रूपांतरित कल जाए सब्जेक्ट के अनुसार या काल के अनुसार, तो ओमे हमनी के ल हटावल जी या रल हटी। अब वल से खत्म होए वाला क्रिया, उदाहरण खियावल, अब ल के पहले का बा वो, तो ई वल वाला में आई। खियावल, उठावल, नचावल, दिलावल, पियावल, सतावल, उठावल, उदाव, चलावल, जियावल, लिखावल, जगावल, सुतावल, सुलावल, पियावल, दिवावल, घुमावल, रुलावल, घुमावल, पढ़ावल, देखावल, देखावल, हलावल, गिरावल आदि। तो जब भी ल के पहले व आवे तो ओके वल वाला एंडिंग वाला क्रिया में रखल जाए। वल से खत्म होए वाला क्रिया से वल हटा के समय के अनुसार बदलल जाए। जब क्रिया खियावल के समय के अनुसार बदलल जाए तो सबसे पहले खियावल से वल के हटावल जाए और जौन बची ओके समय के अनुसार बदलल जाए। मने का कल जाए, पहले जब भी वल वाला एंडिंग वाला क्रिया के कंजुकेट कल जाए तो ओमे से वल हटा दिए और जौन बची ओके कर्ता के अनुसार ओमे समय के एंडिंग जोड़ल जाए। उदाहरण खियावल, खियावल से का हटल, वल हटल, तो का बचल, खिया बचल। वल हटेंगे तो खिया बचल। अब हमने अब उदाहरण के रूप में देखी तो खिया बचल, तो खिया के कर्ता के अनुसार ओमे समय के एंडिंग जोड़ल जाए। हम खाना खिया रहल बानी, अभी कंटिन्यूअस में बा, सिंपल प्रेजेंट प्रेजेंट कंटिन्यूअस में, तो एमे खिया बचल, वल हटेले के बाद तो ओमे कंटिन्यूअस में रहल बानी जुटेला, सब्जेक्ट के अनुसार बाने बानी ये सब बदलेला खाली है। तो ओमे रहल बानी जब जोड़ल जाई तो का हो जाई, हम खाना खिया रहल बानी, माने कंटिन्यूअस में अभी फिलहाल हम खिया रहल बानी। वही तरह सिंपल प्रेजेंट में अलग जुटी, फ्यूचर में अलग जुटी। तोहनी के भीख मांग, तोहनी के भीख मांग के खाना खिया, तोहनी के भीख मांग के खाना ल खियल, तो तोहनी के कंटिन्यूअस में बा। अब ई का भइल, भूत में जब देखल जाई तो एमे का हटल बा, ई ल हट गइल बा, जुड़ल बा। तो जब भी फ्यूचर में जाई तो एमे ई आ हट जाई आ तब जुटी, तो तोहनी के भीख मांग के खाना खियैल, माने पास्ट में काम भइल। उ तोहके खाना खियाई, फ्यूचर में ई जुट जाई तो उ तोहके खाना खियाई, ई फ्यूचर में हो जाई। माने जब भी क्रिया वल वाला एंडिंग के कंजुकेट कल जाई तो का कल जाई, या तो वल हटी या आवल हटी और तब ओके कर्ता के अनुसार समय के एंडिंग जोड़ल जाई। अब वल से खत्म होए वाला क्रिया समान, अब यहाँ देखिए, समान चाहे अनिश्चित वर्तमान काल, अधूरा भूतकाल, चाहे ओके कहीं सतत भूतकाल या फिर पूर्ण अधूरा भूतकाल में होए, तब खाली ल हटा के समय के अनुसार वाक्य में उपयोग करिए। अर्थात है सब जब टेंस में वल वाला एंडिंग वर्ब के कंजुकेट करिए, माने रूपांतरित कर जाए कर्ता के अनुसार, तब ओमे ल हटा के समय के एंडिंग जोड़ल जाए। उदाहरण तू खाना खियावत तार, तो यहाँ का भइल, केवल ल हटल बा, माने काहे से कि समान चाहे अनिश्चित वर्तमान काल, यहाँ लिखल बा समान चाहे अनिश्चित वर्तमान काल में का हटी, केवल ल हटी। तो का भइल बा, केवल यहाँ का भइल बा, ल हटल बा, वल नहीं हटल। तो खाना जब ल हटल बा खियावल से, तो ई खियाव बचल और खियाव में का भइल बा, तारा जुटल बा, काहे से कि सब्जेक्ट तू बा, तो ई हो गइल बा तू खाना खियावत तारा। तो और उहाँ लोगिन खाना खियावत रनी,
तो वहां लोग इनके साथ क्या भाई अधूरा भूतकाल, ये चाहे सतत भूतकाल कहीं, यहाँ दिल बा अधूरा भूतकाल चाहे सतत भूतकाल, तो एमे का भइल बा, एहू में ल केवल हटल बा। और खियावत रनी पास्ट में इहो का बा अधूरा भूतकाल चाहे सतत भूतकाल, तो अधूरा भूतकाल चाहे सतत भूतकाल में का भइल बा, यहाँ ल हटल बा केवल आ तरनी जुटल बा, तो का हो गइल, माने जब भी समान चाहे अनिश्चित वर्तमान काल, अधूरा भूतकाल चाहे सतत भूतकाल या फिर पूर्ण अधूरा भूतकाल में होए कौन वर्ब, वल से खत्म होए वाला वर्ब, तो ओमे केवल ल हटा के का कल जाई, कर्ता के अनुसार समय के एंडिंग जोड़ल जाई। नॉर्मली हम का पढ़नी कि वल से खत्म होए वाला क्रिया से वल हटा दियाई, तब वर्ब के कंजुकेट कल जाए, माने वर्ब के रूपांतरित कल जाए सब्जेक्ट के अनुसार, और उमें समय के अनुसार एंडिंग जोड़ल जाए। लेकिन जब हई सब रहे, हई सब टेंस रहे, समान चाहे अनिश्चित वर्तमान काल, अधूरा भूतकाल चाहे सतत भूतकाल या फिर पूर्ण अधूरा भूतकाल में होए, तब वल से वल वाला खत्म होए वाला वर्ब से वल ना हटा के केवल ल हटावल जाई, और तब कर्ता के अनुसार समय के एंडिंग जोड़ल जाई। अब आगे, हम 5 बजे से खाना खियावत रहनी, कौन है, पूर्ण अधूरा भूतकाल। तो पूर्ण अधूरा भूतकाल में क्या कहनी है, अबे कहनी है कि केवल ल हटी वल ना हटी, तो ल यहाँ से हटल बा तो खियाव बचल बा, और ओमे पूर्ण अधूरा भूतकाल में हम के साथ तरनी जुटेला, तो ई हो गइल बा हम 5 बजे से खाना खियावत रहनी। अब अंतिम अल से खत्म होए वाला क्रिया, अल से खत्म होए वाला क्रिया, जैसे जियल पियल सियल, जियल पियल सियल। अब जियल पियल सियल कौन चीज से खत्म होता, अल से खत्म होता। जियल पियल सियल कौन चीज से खत्म होता, अल से खत्म होता। तो एक का कहल जाई, अल वाला एंडिंग वर्ब। तो माने ल के पहले अ आवे तो ओके कहल जाई अल एंडिंग वर्ब। जरूरी बिंदु, जब अल से खत्म होए वाला क्रिया में तो जोड़ल जाई तो खाली ल हटी ना तो अल हटी। माने जब भी जियल माने जब भी अल वाला एंडिंग वर्ब के कंजुकेट कल जाई, तब का जो कल जाई, तब अल हटावल जाई, अल के हटा दिया, आ जौन बची ओ के साथे हमनी के का कल जाई, क्रिया के कंजुकेट कल जाई, सब्जेक्ट के अनुसार समय के अनुसार ओमे एंडिंग जोड़ल जाई। लेकिन जब अल से खत्म होए वाला क्रिया में तो जुड़ी, माने समय ऐसा समय जे के अनुसार हमनी के तो या तो से एंडिंग होए वाला समय के रूप जोड़ल जाई, तो ओमे से केवल ल हटी अल ना हटी। अब उदाहरण देखल जाई, जब एक क्रिया पढ़ल जाई तो ज्यादा विशेष रूप से स्पष्ट हो जाई। आगे चली, उदाहरण, राज कपड़ा सियता। अब एमे का जुड़ता, ता जुड़ता, तो एला केवल ल हटल बा, सियल में ल हटल तो का होता, सी बचल, सिय बचल, तो सिय में ता जोड़नी, तो ई सियता होता। अब यहाँ हटे के चाहिए अल, लेकिन चूंकि अंत में ता जुटता, माने ता तो से एंडिंग होता, समय के एंडिंग तो से होता, तो ता जुड़ता, तो एला केवल ल हटल बा। हम पानी पियतानी, पियल से फिर यहाँ ता आवता, ता आवता माने तो आवता, तो एमे का भइल बा, एमे केवल ल हटल बा, तो एमे पियतानी, पिय के साथ समय के एंडिंग जोड़ले बानी तानी, सब्जेक्ट के अनुसार। उ जी रहल बा, अब का होता, एमे देखी एमे रहल जुटाता, तो नहीं आवत है, पहला वर्ड तो नहीं आवत, तो एमे का हटल बा, अल हटल बा, यहाँ अल हटल बा, तो जी बचल। अब जी के कंजुकेट कइल बा कर्ता के अनुसार, तो उ जी रहल बा हो गइल बा। माने जब भी अल से एंडिंग होए वाला क्रिया के कंजुकेट कइल जाई आ समय के अनुसार जब ओके समय के रूप जोड़ल जाई,
के में वर्ब में क्रिया में तो देखल जाए पहले तो समय के रूप कौन चीज से शुरू होता, अगर तो से शुरू होता तो का हटी, केवल ल हटी। अगर तो से शुरू नहीं हो तो का हटी, अल हटी। और जन बची ओके साथे हमनी के समय के एंडिंग रूप जोड़ देवल जाई। ऊपर देवल गई पहले दूगो वाक्य में का बात तो जोड़ल जाता, एला खाली लो हटावल जाई, खाली कौन हटावल जाई, लो हटावल जाई, हटल बा। और दूसर वाक्य में तो नइखे जोड़ल जात, एला अल हटल बा, का हटल बा, अल हटल बा। ठीक बा। तो ए तरह हमनी के वर्ब के कंजुकेट कइल जाई। माने अब का कइल जाई, अब ए तरह हमनी के वर्ब के कंजुकेट कइल जाई। तो ई हो गई वर्ब के रूप के। वर्ब के 5 गो रूप बा, ल से खत्म होए वाला, अल से ल से खत्म होए वाला, इल से खत्म होए वाला, करल से या रल से खत्म होए वाला, और अल से खत्म होए वाला। माने 5 गो रूप बा टोटल। तो हमनी के पांचों पढ़ लेनी सन। क्रिया कहला क्रिया के कितना रूप बा ई पढ़ लेनी सन। आशा बा कि रउआ लोग इनके समझ में आइल होई। और अगर समझ में आइल तो एक लाइक शेयर सब्सक्राइब करी। हमारे यूट्यूब चैनल के नाम बा भोजपुरिया साइको। भोजपुरिया साइको पे जाई। ओके, ज्यादा से ज्यादा लाइक शेयर सब्सक्राइब करी और लोग के शेयर करी, ताकि लोग जो भोजपुरी पढ़े के सीखे के चाहता या पढ़ावे के चाहता वो पढ़ सके, सीख सके और सिखा सके। धन्यवाद।